नेपाल बन्यारे 105 भारतीय निखोज जारी है हेल्पलाइन नंबर। हाँ दर्शक बंधु, नेपाल में प्रकृतिर तांडव भयंकर फ्लाश फ्लड रे व्यापक क्षयक्षति। रुसुआ जिलार भोतकोशी नदी में फ्लाश फ्लड पर परिस्थिति संगीन रही। 1000 लोक भासी जाइतिबा बेले 50,000 लोक प्रभावित होइतिबार सूचना मिली। भयंकर बन्यारे 105 भारतीय पर्यटक निखोज रही। एमानक मध्यरु 31 जन तीर्थयात्री रही जो माने मानव सरोवर यात्रा करुले। यार सूचना नेपाल पर्यटन बोर्ड देइछि। बोर्ड तरफ निखोज थिबा भारतीय तीर्थयात्री को खोजा चली। प्राय 400 पर्यटक निखोज रही। एमानक भितरे 291 जन विदेशी पर्यटक रही। 37 जन एनआरआई पर्यटक रही। अन्यमानक भितरे ऑस्ट्रेलिया, नेदरलैंड, संयुक्त राष्ट्र अमेरिका, मालयेशिया, यूनाइटेड किंगडम एवं दक्षिण आफ्रिकार नागरिक रही। तेबे सीमा शुल्क परिसर मध्य को बन्या जल पशिजिबारु सेठारे पार्किंग होइतिबा प्राय 200 रु अधिक परिवहन गाड़ी और वैद्युतिक जान भासी जाइछि। चीन सीमा संलग्न तिदत अंचलरू नेपाल रुसुआ जिला दे प्रवाहित भोतकोशी नदी में प्रलयंकारी बन्या आसीछि। सकाळ 9टारे जिलार मुख्य बजार अंचल को मारी आसीतिला हठात बन्या। भयंकर बन्यारे रुसुआर स्याब्रुबेसी एवं तिमुर भली प्रमुख बजार अंचल एवं जनबसती प्रभावित होइछि। भोटकोशी नदी त्रिशूली नदी सह मिशुतिबारु रुसुआ, नुआकोट एवं धाडिंग, गोरखा एवं चित्रबंध जिलार तलिया अंचल पई चेतावनी जारी करा जाइछि। नेपाल सेना और पुलिस उद्धार कार्य नियोजित अछंती। नेपाल सेना मुताबक एजाए 12 जन लोक हेलिकॉप्टर रे रेस्क्यू करा जाइछि। तेबे सरकार 3 जिला को बन्यारे अधिक प्रभावित हेबा आशंका रे अलर्ट जारी करिसंती। नेपाल थिबा भारतीय दूतावास हेल्पलाइन नंबर जारी करिछि। भारतीय दूतावास तरफ नेपाल ले आसीतिबा बन्यारे प्रभावित भारतीय नागरिकों पई हेल्पलाइन नंबर 977985131680 किबा 977970910750 रे जोगाजोग करिबा पई कहिसंती। ब्यूरो रिपोर्ट, सत्य खबर ओडिया। ना केबे डरी जाइचु, ना केबे हारी जाइचु। प्रति मुहूर्त रे देखैचु देश विदेश रो टिकिनिकी खबर। खबर पछर सत्यता, खबर विश्लेषण सबकिछि को कैद करिचु आम कैमेरा माध्यम रे। ना एडिटिंग को करुचु अतिरंजित, खबर को करुचु अतिरंजित। जहा सत्य ताहा ही देखौचु। आपणको भल पाइबा आमको आउ पादे आगकू बढ़िबाकू जोगाउची साहस। 24 घंटा खबर को रखिथाउ आमरी नजर रे, केवल आपणको प्रिय सत्य खबर ओडिया रे।